अरे आवाज ई का करतन जी? हटी का हई? हमेशा मौका के तलाश में रहेला। मौका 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 पे चौका तो लगबे नु करी। हटी। तोहरा तना कौनो लाज शर्म नहीं खे। चले हटी न तो यहाँ के वो देख ली। अरे सुना तो अब हमरा से और ज्यादा इंतजार ना हो सकेला। अजय सुहाग रात बा, दिल थाम के रखिया और अब हमरा के काम कर दे। हमेशा तो काम है काज में फसल रहा तारू, आज तो अकेला में भेटाई बाड़ू। आज ना छोड़ छोड़ी ना अम्मा जी, आवता नहीं अम्मा जी। बाय। ई माइयों के टाइमिंग जौन बानू बड़ा खराब बा। हमसे हमार खुशी छीन के खुशहाली मना बता रे ना रे ना, ये कब होना हो सकेला। तोरा खुशी के हम मौत के माता में बदल दे। हे बजरंग बली, अपना भक्त के जान बचाई। आज दुनिया के कोनो शक्ति तोरा के ना बचा सकी रे। हमार ताकत के अंदाजा तोरा नहीं थे।